अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अवां ॾिसी रहिया आहियो सिंध आवाज़ टीवी न्यूज़। हाणे तव्हां सां शेयर कंदासीं हिकु अहम ख़बर। असाबनि सगोरनि जी मुबैन तौहीन करण ख़िलाफ़ मुख़्तलिफ़ मज़हबी तंज़ीमुनि तहरीक लबैक पाकिस्तान सुन्नी तहरीक सिपाही साहबा जमायत अहल सुन्नत पाकिस्तान पारां दौलतपुर सफ़न प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते मुफ़्ती इबरार हुसैन हुसैनी, अलामा अब्दुल गफ़ूर हज़ूरी, अलामा मोहम्मद आदिल अतारी, मुफ़्ती मोहम्मद आबिद चयो त हिकु शख़्स असाब सगोरनि जी फेसबुक ते तौहीन कई आहे। असां उन ख़िलाफ़ पुलिस वटि दरख़्वास्त दाख़िल कराई आहे, पर पुलिस उन शख़्स ख़िलाफ़ केस दाख़िल नथी करे। हिननि चयो त कंहिं बि सूरत में असाबनि जी तौहीन बर्दाश्त नथी करे सघिजे। हिननि IG सिंध SSP शहीद बिरन अहमद खां मुतालबो कयो त फ़ौरी तौरु असाबनि जे तौहीन कंदड़ शख़्स ख़िलाफ़ केस दाख़िल करे खेसि गिरफ़्तार कयो वञे, ॿी सूरत में एहतिजाज जो दाइरो वधायो वेंदो।